8 कैन से जा रहा है। हाँ 8 नंबर से। पहले इधर ज्यादा था। हाँ वो सिंगल रोड है ना, टाइम लगेगा उधर से जाने से। Rosa, sola dice que
ಏನಪ್ಪ ಎಷ್ಟು ಅದು ಏನಪ್ಪ ಅದು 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 20 20 ಓಕೆ मैसूर सब्जी सब्जी मगो ए लांजे केला दे चिन्यो ए आजा लबा केला दे पे शंबो मामा न्यू न्यू ಅದು ಸಣ್ಣದು ಏ ದೇ 20 ಸೇಮ್ ನಮಗೆ ತಗೋದು ನಾನೇ ಮನೆ ಸೇಮ್ದು ಅದೇ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಯಿತು ನಾನು 20 ರೂಪಾಯಿ ಓಕೆ Mysore Trip market